कहो पर्दार लगी कहतर लगी जे हे बुढ़वा के बियाह ना होई तो हमरा पीछवा है गिनली है लगी अब हमार कैलेंडर धसिए गइल बा तो का हो पथल तो पथल हो हमरा से बड़ा घासो ना टूट आ हमरा पीछवा आदमी गिनली है लगी। ए बेटा का हो बाबू तू बुढ़ा गइल हो मर्दवा करिया आदमी कैलेंडर धस गइल तब इतना लोग आइल बा बियाह करे खतरा आई हमार पदनी भौजी आइल बड़ी बियाह करे खतरा तारा से पाद पाद के वायरल बड़ी पाद पाद के पूरा यूपी बिहार महका देले बड़ी। अब देख लिया बियाह करियो तो तू जनिया हमरा के बाद में मत कहियो कि बाबू तू पत्नी भौजी से बियाह करल बड़ा हम ना रखे तू रख त मार के दांत तूर दे आ सुनल नहीं जाते बियाह करे आइल बड़ लोगिन 500 रुपया नाम बताओ लोगिन आई जाई पेटीएम है चालू कर ले बानी डालो लोगिन ओकरा बाद हमार बेटा जगरा के सिलेक्ट करी है ओकरे से बियाह होई ना बेटा। हां चलो आई पदनी खबर पता नहीं चल लिखा गई हाई पे पैसा डाले हां साइड होके डालो घुसा देनी ठीक है बा आई नाम बताई चंदा यादव चली हाई ले आई मैं पर वो गुसाई हो गइल घुसा दे। हां ठीक बा आई रो आई सुमन हां अच्छा हाईली ढुका देनी ढुका दनी आई रो आई आई ले डाली रो डाली गइल गई नामवा नामवा शोभा सो हाँ रहुआ आई जी रहुआ का करता नहीं ए डाल दनी नाम बताई लक्ष्मीना देवी अच्छा रहुआ जी खुशबू अच्छा तरुगो डाले चल गए चल गए चांदनी चांदनी चल गए हाँ रहुआ आई जी का नाम है मीरा जी डाली रहू अब 500 से केहू नीचे करी तो बियाह ना होके दे पहले ही रहुआ जी बड़ी मुस्कुराता नहीं का ना पड़ी 70 अच्छा उस बनी हुआ के जे सब ऐसा दूल्हा जिंदगी में बना ली ना इतना खूबसूरत दूल्हा हां रहुआ जी राबिया अच्छा डाल दनी हां घुसा नहीं आई अच्छा एक फोन पे से दूंगा डाल लोग का डाल दे हमारे नाम शांति देवी शांति हाँ चलो हमरे से बियाह कर रहे अच्छा अपना जब पैसा डाल बनी 500 जान गई नी अच्छा ठीक बा अच्छा ना लाइन में लगा रही लोग हां आए ए रहू आई बाप रे बाप सुननी तो तोरे लगन जीव हार गइल बा हमार हां हमर पहले नंबर एथ करी हां डाली रहू डाली आई बा मोबाइल छूट गइल का के दो ना लगा तो बड़ी दूर से रहुआ आवत नहीं पाकिस्तान से नहीं क्यों आई जी हम तो और काम सुननी है तो हम न्यूज़ पे देख नमो बता दे रीता कुशवाहा रीता जी रहू लाइन में लागी ए बेटा का तारा से बियाह करे 12 जना आइल बालो हां आ 6000 रुपया तो कमा लो नहीं सब 500 रुपया सब जना पे कइले बालो हां ठीक बा हां आ सुनो जे तारा सबसे बढ़िया लागी हां देखियो ओमे कोनो लइको लेके आइल बड़ी सोकनी से बियाह ना कइल जाला हां शिकायत हो अपन हां लइकियो आइल बड़ी सोकनी से बियाह करी ह हां हां जब आइल बड़ी तो कली ह ठीक बा हां चूज कली के तरह बढ़िया लागता हां ठीक बा अब बियाह कराओ तनी अब दोबारा कहला कि हम ओकनी के लगे ना सूते हम बाबू तू सूते जाता मार के दांत तोड़ देम उस साथ में बियाह कराए बोला शर्त मंजूर बा तू हां मंजूर बा अब बाबू का हो ई 12 जानी का राखल कहां जाई हो ए पागल 12 जना से बियाह ना होई हां एक जना से बियाह करी ह एक जना से त अच्छा एक जना के अब तू जाके चूज कर के तरह खातिर अच्छा बा के तरह पसंद बा हां तू कम खूबसूरत बड़ा है तरह खूबसूरत बड़ा 12 जना आइल बालो हां तो तू अपना खातिर खूबसूरत अब तू जेकरा के पसंद कल 12 जाने में हां जितने नीच काई लावत तनी नु हाँ उतने अब पसंदगर नु रखे अच्छा तो कौन बात ना जा चूज कर जा देखो हां हमरा से बियाह कली हम मोट बानी मोट कहाँ जाता नी ए मोट बानी तो इतना लोग आइल बा ये लोग के तो देख ली तो दे ना ता बिलो हमरा से देख के दर्द दूर हो जाई के जाने कहीं रउओ से निमन ओने भेटा जावलू अच्छा देखी ना मिलल तो बानी ए हमरा से बियाह कली हम लड़की बानी
हमरा से कहली 100 जन से बेसी माजा मिली। हैं? 100 जन से बेसी शादी नइखे भइल। हाँ हाँ 100 जन बियाह कइले बालो। ड्राम में नानू कसिले ना ना हम ना कइले। हैं? ना बच्चे कोई मोंग रहे। तारा में ढेर मेहनत करे के पड़ी, आगे देख लेवे तो तो। उहे ना ठीक बाटे। हैं? उहे ठीक बा। अच्छा देख ले तानी ओकरा बाद। हमरा से बियाह करे कोई न जाई बियाह करे। हम बड़ी निमन बानी। हई मोबाइल ले धोली बाकी बियाह हमरा से कर ली। अरे बाप रे बाप, हो न हो तो हई हो लोगवा तो आई हई बा। मोबाइल ले ली बियाह करे। ऐसन मार खाऊ हो रल लइका पर, हो न हो तो लोग जो हता। हमरा से बियाह करी हम कमा के ये करे। अच्छा ई कौन फैक्ट्री खोलले बानी जी? नौकरी करी नौकरी। अच्छा अच्छा ठीक बा, ठीक बा, आगे देख ली तनी। हमरा से बियाह कर ली। 42,000 का तनख्वाह बा। खूब निमन से हमहू खाएब रहो खाए, पूरा जिंदगी निमन से बीत जाए। अरे बाप रे बाप, राउर तो देहिए देखले हमारा हदास हो गई बा। का है इनके छोड़ी हमरा हैं? से कहली रील बनाई ले। रउआ हमरा साथे रील बनाए। अच्छा दिल बनाइबू ना जी रील हाँ। बनाए रील। रील। ए छोड़ी सब बात, हमरा से बियाह कली। हम जॉब करेनी, हैं? तो हम दवाई करेन, सुइयो लगाएन, सब चीज में एकदम आगे बानी। अरे बाप रे बाप, सुई से तो हम 5 डेगो हर कर रही। ए राजा जी, रौरा लायक हम परफेक्ट बानी, हमरा लायक रौरा। तो चली ना हमारा से शादिया कर ली ना। रौरो काला हमो काला, दोनों जानी के दिल मिलता। ए तब तो लइकबो कॉले नु होई हसहु। ना राजा जी, हाँ। ओकरा के गोर कर दियल जाई। गोर करे वाला क्रीम आवता। हम यार बतिया करू, तू आवई हमर भातार। हाँ। हम ना पादेम, हैं? गलती से पत्नी एगो तो भातार भाग गए। हाँ हाँ अब हम हो गए। अच्छा चल तू बियाह के एगो फ्री में मिलता है। हाँ अब तेरा देह में जवानियो ना रही नो, हाँ तब हम खुश रखें। अच्छा हाँ मेरी जान तेरा भाता। ना करे जा हम कर, मैं एकरा से ना दिया सब तुझे हट ना रे। ना करे जा हमरा से कर लेना। क्या करे जा हम करम जे हमारे से करिया। अरे बाबू, ए बाबू, बाबू, हम करम हाँ? हमार होई लइका वाला हम अरे रुक ले, पूछे तो सुन, 1 मिनट साइलेंट। है बेटा, का हो? तू बताओ तारे में के पसंद बा? तू जकरा से कब ओकरा से हम बियाह कराए? हाँ बोला। कैसे जे हिनका लगे एगो लइका बाटे, है पत्नी भौजी के लगे। हाँ हाँ। तो हमारा कम मेहनत पड़ी हैं? अरे जा हम करेगा तू बहुत अच्छा ई बताओ, मेहनत कइले ना। माने मेहनत करे के चलते है लड़का वाला से बियाह करबा? तू है हमारा पसंद बाड़ी तो केकरा से करी? त तू इनकरा से बियाह करबा? हाँ पत्नी भौजी से? हाँ ठीक बाटे। त तार लोग के तो 5-5 से फार्म भराई गायब हो गई। अब तार लोग गीत गाओ लोग ना पति भौजी बियाह करी। चल हमारा ला माला लो। ला ई माला ला। रुका हो।